संगवारी हो, अभी समय हो गए हे मंडई घूमे के, गाड़ी वगैरह पैक हो गए। नया कोचिया भी अपन, जहाँ देखो गांव में मंडई हे, फिर भी हमर नया कोचिया गे रहिसे दूसर गांव के बाजार, काबर कि एला पता रहिसे कि एक दिन गैप हे तो ज़्यादा चलने वाला नहीं है। यहाँ से ठीक रेट में बेचे, जेन हिसाब से मैं पूछताछ करे हूँ, बताइसे का का रेट में बेचे कहिके, तो यहाँ से अच्छा रेट में बेचे हे। अउ बतावत कि टमाटर वहाँ का बिके जी? टमाटर 60 रुपया। उतना जड़ बाजार में मात्र एक झन 5 किलो भर टमाटर लाए रहिसे, 60 रुपया बेचे हे। अउ देख लो, हमर यहाँ 40 में नहीं बिके हमर टमाटर हा। 900 वाला ला तो वापिस लेगथन, अउ एक ठन हा ले रहेन एक झन किसान से 700 रुपये का रेट में, वो ले दे के बिके हे। तो संगवारी हो, बने रहो हमर साथ में, चलथन थोड़ा से बाजार घूमबो। तोला नहीं कहाथे ना, मोला नहीं कहाथे, ए अपन कहाथे। हाँ, तै बनवाहूँ कहिथस? नहीं बनवाए गधा, चल, ये गलत काम नहीं करना है। ये सब आशिक मन के काम है बेटा। हाँ। तो चंदन ला घुमाथन मड़ई, अउ चंदन के मम्मी ला घुमाथन मड़ई। ये सिर्फ देखना है बेटा, देख, मस्त मस्त आहे, सिर्फ देखे के, ठीक है, पढ़ाई में ध्यान देना है, खेलना वेलना नहीं है। हाँ। तोर दादा के साथ कुमकुम मन आय रहिस ना, का का लेगे ओमन ह? का का लेगे? तो संगवारी हो, ज्यादातर मंडई में यही सब खजानी आथे। हाँ। मूंगफली मिल जाही आप मन ला। ए भूरी, वो दिन गाड़ी पलटे रहिस ना, तो यही वाला टोस्ट रहिस। के रुपया पाव भैया टोस्ट का? देख सकथो, 40 रुपया पाव बिकत हे टोस्ट ह। अउ ओमे एक पेटी उंचे उठा ले रहे। 8 टन माल रहिस, 8 टन। एक चलो, पेटी ही। चल आगे बढ़, ज्यादा नहीं, एक जगह नहीं रुकना है। हेलो गाइस, संगवारी हो, ये मन हमर गांव के हमर सब्सक्राइबर है। जब भी मैं सुबह शाम एखर पारा ले निकलूँ, ठाकुर पारा, लइका मन हेलो गाइस, हेलो गाइस। हाँ, इहू हमर सब्सक्राइबर है। ठीक, तो ज्यादातर यही सब चलथे, आप मन जानत हो, सेव है, पेठा है। अब कति जाबो? कति जाएंगे? सीधा? अभी कुछ नहीं खाना है, पहले घूमना है। हाँ, अभी हमला मड़ई घूमबो, काबर कि थोड़ा देर में ना भांची, ये मन हमर भांची है। रुक ना, जय नहीं कराओ, हैं? दोनों दोनों भागा। ये देखो, भूरी पाँव परत हे। हाँ। भटगांव वाला भांची है। ऐ दुरुग में है। एक नंबर लगथे इसने देखबे त। देखे बर में। आहो। गाड़ी के भी ध्यान ले गई। सियान है हमर गांव के। चाचा मन है। आहो। हाँ। तै आ रेस का जी? ओ भैया हमर सब्सक्राइबर है। कौन गांव के भैया? साजा तरफ के रहे, हमर सब्सक्राइबर है। जब बाजार लगात रहे ना स्टार्ट, तै धमधा के जी, तो ये शुरुआत में आ रहिसे। तो कैसे जी धंधा पानी? नहीं है ना? तो जानत रहे ना, एमे नहीं रहेगा। वो साल भी ना, हाँ हो। हाँ भैया, खत्म, खत्म हो गया मटर। वो फालूद नोय, फालूदा है। कतेला? अच्छा, फालूदा वाला हो जी? ठीक, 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 ठीक है। अभी ठंडक दिन। संगवारी हो, पहली भी हमन ह बताए रहेन का, पिछला वाला मड़ई में भी बहुत झन हमर से शिकायत करे रहिसे। ये गांव के हमर चुप्पू नड्डा वाला कका है, फेमस है चुप्पू नड्डा में। तो मैं का कहत हूँ, पिछला मड़ई में भी ना बहुत झन शिकायत करिस कि भैया नहीं चलिस कहिके। हाँ। और सही बात है। यही दफे करे का? छोटे मड़ई ये आसपास के ज्यादा आवे नहीं। दसरहा में शायद। नहीं, यही वाला में। यही वाला में। बंदूक आहे तो का करबो? गोली मारेंगे? घर में मोबाइल नहीं है ना? हाँ। घर में सुन तो, घर में घर के नंबर है? हवय, मगर माँ ह गए हे, अंदर में रखे रहिथे मोबाइल ला, काबर? लगा के देख, कहीं ले ले हे का लइका मन बर? संगवारी हो, एखर दादा नहीं, खिलौना ले हे का कहीं? एखर दादा दाजी, दादा ह लाए रहिसे, तो कुछ माँ ह अगर यही करत होही त। 50 रुपये चप्पल, 50 रुपये चप्पल, सस्ता में चप्पल, हाँ, 50 रुपये, 50 रुपये चप्पल। 50 रुपये में चप्पल मिल जाही संगवारी हो। दाव, सेम बोनस हमर। पूना वाले मन के बोनस गा। हाँ, हाँ, सेम है। यही सब हरे। चल। ये ले 20 पकड़। भैया, हाँ, बिल्कुल। ते संगवारी हो, सामने भैया है, वो चिन्ह रहिस मोला। ओ कहाथे कि मंडी बस के बनाबे, हमरो बना कहिके। कहाँ के हो भैया आप मन गा? भिलाई? अरे वाह, इतना दूर आए हो गा? कैसे पता चलिस कि मड़ई हे? व्यापारी। उतना रौनकता तो नहीं है ना? नहीं रहेगा ये मड़ई में। हाँ, हाँ, हाँ। एहे म आबे नौधा वाला में। पहली बार आए थे वो आगे से। नौधा वाला म आबे, वो ठीक रहिथे थोड़ा। ये टेस्टर कितना है दीदी? ठीक। हाँ भैया। संगवारी हो, आप मन जैसे कि जानत हो कि एकर बिना मड़ई हा अधूरा है, तो भूरी भी एमे शामिल हो गए हे। का का छांटत हो दे? काबर? भूरी? काय? ये जरूरी है का? हाँ। ठीक, ठीक। कतना निकालत हो, देखो। तो संगवारी हो, आप मन तो जानत हो कि मेड़ा मड़ई में अइसन झूला बिना काम नहीं चले, तो इहू मन अब जाए के तैयारी करत हे। काय ना, ठंड के दिन में ज़्यादा भीड़ भाड़ नहीं रहा है और टाइम भी हो गए भाई, तो अभी जाए के तैयारी करत भैया मन। आइसक्रीम वाला है, ये वाला चकरी वाला, इही म झूले रेस, कते म झूले रेस वहाँ में? हाँ। अरे बाप रे, का लगत रहिसे? कूदत रहिस होही ना। हाँ। चल, चल ना, का खाबे? महूँ ल भूख लगत हे। चल। तो कब से चालू कर दे ये सब ला? ये 2-3 साल हो गए। अरे, भैया। मस्त। ये दिन में सब्जी का डाउन हो जाता है, काम चालू कर देता हूँ। भैया। वो दिन में सब्जी बेचता। फिर सब्जी। मेला मड़ई के दिन भैया के जुगाड़ अच्छा है। मैं थोड़ा सब्जी बेचत होही कहात रहे हों। 2-3 बार हो गया आवाज, लेकिन ऊपर ले डाल रहा है। ऐसे का? मैं तो ठीक, ठीक। मम्मी। ये देख ना भूरी। हाँ। देख ना त काला लेबे। ले देना कोई। सस्ता मस्त वाला दिखा भैया। 30 रुपये। ये 30 वाला है। ओ, इसन वाले में के नहीं बेटा। जा तो पापा दे। हमारे घर में। चल ठीक है, रख, हाल पैसा दे। 120। वाह, तै जान डरबे, 120 होही। संगवारी हो, वापिस से आप मन के स्वागत है हमर ब्लॉग म। एक दिन पुराना हो गए ब्लॉग, वही ला कंप्लीट करत हन। सुबह के बेरा ए। अउ इती बर देख सकथो, दाई ह आगी तापत हे। अउ चलथन किचन के ओर, का होवत हे। वैसे तो मड़ई ल हमर 2 दिन हो गए, वीडियो लास्ट नहीं करे। अरे बाप रे, क्या कर रहा है बेटा? ये है हमर किचन। का साग का है आज? का साग है? आलू अउ सोयाबीन के बरी खाबो। असकटा गे हन सब्जी खावत। लइका मन के फेवरेट है। तो पैना भराए हे, ये दे। मड़ई म का हे संगवारी हो, ये का खाएन भूरी हमन? चाइनीज पकोड़ा खाएन अउ गुपचुप। ओखर बाद कहीं मन नहीं रहिसे, आ गेन जल्दी, काबर कि बहुत देर के गे रहेन ना। खजानी वगैरह ले हन लइका मन बर, वही दे 50-50 रुपया में चार ठो कोक ले लेन। कुमकुम बर का ले हन? एहे साग भात वाला खिलौना। कोकलेन। अउ ठंड में काखरो आवाज नहीं निकलत, बोलती बंद हे, सबो कोई एक के पारी एक। ये देख सकथो, चूल्हा जग बैठे हे एक झन, शेरा हा, रेमटू हा, ये मेर खेलत। बैट बॉल कोनो खेलही का कि धरे खड़े हे। बलाए ला इसका बैट बॉल खेले बर। देखाए ला हे बॉल। तो कमेंट करके बताओ संगवारी हो, हमर गांव के मड़ई आप मन ला कैसे लगिस हे। अउ आने वाला है 15 दिन बाद नया मड़ई, बड़े वाला मड़ई, एक नंबर। तो ओखरो वीडियो बनाबो। हाँ, लिमेश के बर्थडे भी आही। अउ का कहत रहे हो, चंदन के बर्थडे रही का? हाँ। चंदन के, अरे। अगले मड़ई में चंदन के बर्थडे रही। अउ अभी तो लिमेश के का 2 दिन बाद? हाँ। 2 दिन बाद लिमेश के बर्थडे हे अउ 14 जनवरी के संक्रांति के दिन चंदू पटेल के बर्थडे हे। तो संगवारी हो, ये मन हा ना बेटा, तुमन ज्यादा मड़ई में कहीं नहीं लेवो खेले वाला। हाँ, खउवा, ये मन खउवा बस खाबो, पढ़ाई करबो किथे। कौन है? पैसा डाले बर गुल्लक। गुल्लक चाहिए तोला? चल ठीक है, अच्छी बात है, गुल्लक लेंगे। तो संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा नहीं करन। चलो बेटा हो, आखिरी करो। हाँ। हाँ। मैं बोलत जात हूँ, तान बोलहू। तो संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करहू। नहीं। वीडियो ला लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो नया ब्लॉग में। तब तक इति ल देख के बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गढ़।